हेलो फ्रेंड्स आमे जदि पिपली हल्दी जष्टी मधु पुदीना पत्र गोलमरीच तापर शीतपुलादी चूर्ण तुलसी पतर तापर बासन पतर ये सब चूर्ण बनईकरी जदि आमे महू संगे खाइले आमर ठंडा खासी राज जखमा इत्यादि लंग्स इन्फेक्शन ये सब जिनिस दूर हो पारबा। इटा सब आमे घरे घरे चूर्ण बनईकरी रखबार कथा। सुश्रुत चरकनु उद्धृत करी बागभट्ट बोलसन जने आयुर्वेद विशेषज्ञ इ रिवर्स मेकानिजम ट्रीटमेंट थेरापीटा आविष्कार करथिले।